बर्तमान आम आसी पहुँच जाइए काईजोड़ा वाटरफॉल रे। काईजोड़ा आसवाई एतटा गूगल मैप भी ठीक से देखो नथला, मगर आसला पर देखिए यार नेचुरल ब्यूटी बहुत बढ़िया। आप देखिपे पहाड़ रे आपन को एमती पतला रास्ता अच्छे चढ़ के आसवा पड़ो। आउ पिकनिक फिकनिक जदि करुँच तो पानी पाखरे गोटे गाँ अच्छे से आनीपर ना निजे आणिक आसपारे। आउ जदि आपण एका आसुँच तो पानी आउ किसी खाद्य सामग्री पूर्व टी नहीं आसवे गाँ अच्छी ना निज सुविधा अनुसार आणिक आसपारे। तो देखिपे बहुत सुंदर झरणा साइड रे एठी भी आसपारे जंगल ही जंगल अच्छी। तो बहुत बढ़िया जगहटा। आउ जदि आप जोड़ा बड़बिल कि केउंझर रुहति आ किसी नुआ यूनिक जगह को जीवा चाहती तो काईजोड़ा आपण बहुत बढ़िया जगह हो पारे। तो आसचंतु निश्चय नेचर को एंजॉय करी जान। आपण मैंने देखिपे मो पक्षरे काईजोड़ा वाटरफॉल सुउच्च पाखापाखि 70-80 मीटर हम उच्चर बढ़ुची देखते। आर भ्यूटा खरादिन आसवे गाधुआपाई बहुत मस्त जगह अच्छी। पिकनिक फिकनिक गाधुआ गाधी बहुत बढ़िया जगह। देखते तलू बही जा